अरे हुणो कोनी थे, कोई करो रिया हो? अरे कोई कोई ही घणो पड़े जो बैठा हो तावड़े, बीजो तो हम कोई करो। अरे थे देखो कोनी घर में कोई वे रियो है जको। अरे तो थू उठता तीर ले क्यों? अरे थोनी होई से, मैं बोलो जको दिखे। अरे वा काले वारी आयोड़ी है नी, जको वा मन दावे जी बोले जो थोन नंग नी आवे है। अरे तू शांति कर ने, पहला तो हेटी बैठे। देखो मैं कोई कह रियो, मन ठा नी। अरे वा मने एड़ा नी नी जेड़ा शब्द बोले नी, मने सहन नी वेवे। मैं कहूँ थे थार कोई न कोई करो। अरे काली लुगाई, मैं कोई करूं? अरे मैं आज तक कोई बोलियो कोनी। अरे थू अमार बोली जो कोई अमार देखी थारो बेटो आवे शेर वणने कि मारी लुगाई ने कोई कियो। हाँ, आ तो थे को जको बात हासी। अरे खुद बोल बोलाई ने हाथों हाथ फोन घुमाई ने पछे कई थोरी माई यूं बोली, थोरी माई यूं बोली। अरे मैं तो बापड़ी कोई बोलूं कोनी, थोड़ो घणो काम बगाड़े तो कहणो पड़ी नी। अरे थने के दियो आगो, करे ज्यूं करा देणो, नो विष नी लेणो, ओंक्यो बंद कर देणी। हाँ ना, ओंक्यो बंद कीकर करो, हैं? अरे अन काले वारी आयोड़ी उना से घर हूप दो यूं, सब अगाड़ो करती। कर दे कोनी, कीकर करे? अरे मन तो कणी कणी एड़ी देण आवे, अरे मार तो भगवान औलाद नी दीदी वे नी, बोंजे रहता तो ही हुलो घणो रहता। अरे मैं थने कोई केवूं, अरे भगवान तो गलती वेगी तो वेगी, अरे तू तो आ गलती मती कर। अरे थे केणो कोई सावो रिया? अरे मैं तो थने यूं केवूं, अरे थू यूं हमज के आपो तो वोंजे ही सो, अपोर तो बेटो होई कोनी। अरे बेटो नी वई तो वींदणी कटू आई? हाँ, कोई होसे री है? अरे होसू कोई, मायर मायर रोऊ रियो, दमेड़ा लेऊ करू कोई। अरे टाबर नेना मोटा वेवे जणे कतरा शौक वेवे, एक मोटो वई न बींदणी आई न एक दिन मारे सुख आई। अरे कोई करूँ, आ बींदणी एड़ी मलगी जणे। अरे हमें कोई मारे भजन करा री उम्र है के काम करा री उम्र है? बींदणी तो देखे के ओ काम थे कर दो, ओ काम थे कर दो। अरे यूं नी होसे के मोने कण वास्ते लई जको मो करो के बात के हाँ। ले देख, वो थारो पूत आवे रियो है। आवण दो, आवण दो थे। अरे मम्मी, थोड़ो घणो थने ठा नी पड़े? अरे क्यों बेटा, कोई वियो? अरे मम्मी, थू अनजाण वण मती, हैं? थू जाणे कोनी है? अरे मैं थने हेंग जाणू। अरे बेटा, जाण तो जको थने अतरो नेनो मोटो कीधो, थू तो हमें माँ ने जाणीस के। हाँ, थू हमें ओळबो लेने आयो के लुगाई हिकायो के जाओ थारी माँ ने यूं के ना हो। अरे मम्मी, मैं कोई ओळबो लेने नी आयो। अरे मैं तो कहूँ थू हमज थोड़ी। अरे मैं यूं नी कहूँ कि वा नी बोली वई, अरे वा ई बोली वई। अरे थू हमज, थू घर में मोटी है, अरे वा टाबर है जे थोड़ी। अरे मम्मी, थे वींदणी केवट नी हिको। अरे यूं हमजो कि 4-5 साल तो वा आज टाबर बुद्धि है। अरे बेटा, थारी बींदणी कतरी बोले जको थने ठा कोनी है। अरे हाँ, हाँ बेटा, थू सही केवे, टाबर है, 4-5 साल यूं निकल जाई, वा थू चुप रे। हाँ, केवट दो जा। जा, जा, थू लड़ाई टंठा में कर मती, जा रसोई में जाइन रोटी खाई ने हुई जाओ। अरे थे कोई केव रिया हो? हाँ, हाँ, जा बेटा, थू सही बोल रियो, जा थू। अरे थे कोई केव रिया हो, थने ठा नी पड़े। अरे वा 22 साल री वेन हावरे आई, वा हमें टाबर कोनी। अरे टाबर वे तो टाबरो ने एड़ी एड़ी वातो उपसे कोई? बोलो, बोलो, हमें मन जवाब दो, हम बोलो कोनी, कोई को कोनी, हम कोई मुंडा मूंग थोड़ी उड़ोड़ा जको, हैं? मैं एकली ज बोलूं। अरे बापड़ा, बोलना वे जको बोल जा। अरे थू मामा तरी काट दे हेंग, तो मैं थने कोई नी केवूं। वा निकल गई भड़ास बारे, नी निकली वे तो एक दो भर बोलना वे तो कोई बोल दे। मारे कोई बोलनो कोनी, मारे तो खुद रो माथो सड़ियो में। अरे माथो तो सा पी जण हावड़े जाई, मैं कोई केवूं। अरे थू 4-5 साल यूं हमज के टाबरी से ने थू वने कोई नो विष मती ले, करे ज्यूं करेस दे। पछे ठा पड़ जाई अपन। हाँ, मैं थे यूं कहीजो। अरे यूं नी केवो तो करो कोई? अरे थने कोई कहे, थने मारी सोगन है, थू वा वींदणी बोले तो बोल जीस मती, मुंडा मूंग उड़ दीजे। हाँ, हाँ, हमें थे को रिया तो सोगन घाल रियो, मैं नी बोलूं। ए लो, कटने दियो नी तो दूध उपने परो। अरे एक देण तो ओसी वेगी, हमार सासू जी कोई बोलीस कोनी। ए ने हमार दूध उपन गयो, तो अड़ने जगह वेता नी, तो कई 10 बात हुणाई देते, वींदणी ध्यान नी राखे ने, कटने कोई करे ने, यूं काम नी करे ने, यूं सही नी करे ने। ले, हमें सा री टेम वेगी, सा कणेक लाई, सा नी पावे के? अरे लावे जणी लावे, हमें मैं तो मारे कोई बोलूस कोनी, मार तो खुद रो मुंडो हीव्योड़ो है। हाँ कोनी, आज कतरा साल वेगा, बेटो के के 4-5 साल यूं राह काट दे, आज 5-5 साल विया, मारो मुंडो बंद कीधो ने, तो ही बींदणी तो यूं यूं करे री। ले देख, थारो बेटो आई गयो। हाँ, आवा दो, लुगाई को शिकायत देनी भेजियो वी। अरे मम्मी, थोड़ी हमज, हमज। हाँ बोल बेटा, कोई हमजो? अरे मम्मी, मती भोली वणी यूं जाणे के मन तो कोई ठाईस कोनी। अरे बेटा, माँ अतरी भोली वणी वे ने अतरी री वे नी, तो आज बेटो मारो वेतो, लुगाई रो गुलाम नी वेतो। अरे मम्मी, तू केणो कोई सावे? मैं लुगाई रो गुलाम हूँ? अरे बेटा, लुगाई रो गुलाम नी वे, थोड़ा हमज ने थारी लुगाई ने हमजाव के अरे मैं थारा मायत हो, तू मारा होमे मती बोल। अरे मम्मी, केणो कोई सावे री है? वा ईस बोले, तू बोली कोनी। अरे बेटा, लड़ता लाडू कुण नी नी छोड़े, हैं? वा बोली जण तो मैं ही बोलणी ज पड़ी नी, मैं कोई चुप थोड़ी रहूं जको। अरे मम्मी, तू केणो कांई चावे, हैं? के वण टूपो देन मार दूं, तू कह दो बाहर काढ दूं, पीर पोंचाई दूं। अरे बेटा, मैं थने यूं कदी कियो, हैं? के वण तू मार, के वण पीर पोंचाव के। अरे तो मम्मी तू कह कांई, के वण चुप राख। अरे वा चुप कीकर राखूं? वणे टूपो देन मारूं तो वा चुप रहे, यूं तो कोई वा चुप रहे कोनी। अरे बेटा, मैं एड़ो थने कोई नी कियो, तू थारी लुगाई ने मार के पीर पोंचाव के। मैं यूं क्यों केवूं? अरे मम्मी, नी केवो, थोड़ा हमजो के अरे वा मोटी वेगी, वनो ही अधिकार है कि कोई भी वने मनजोणिया करा रो। अरे मम्मी, मैं थाने वारे केवू रियो, थे वींदणी ने वेटना हीको। अरे बेटा, मैं कोई नी बोलूं तो ही थारी लुगाई कलेश करे तो मैं कोई करूं? अरे माँ, थने कह दियो, 4-5 साल थू अने मोटी हमजे ने राख, अने करे ज्यूं करा दे। हाँ, हाँ बेटा, तू सही है। हमें नी वई तो 5 साल वरे वने मोटी हमजे ने राखो। तू जा, रसोई में जा, रोटी खाओ, खाई पीन हुई जाओ। अरे, थे कोई करो रिया हो, हैं? अरे, आज 5-5 साल विया, मैं तो कोई नी बोलू री, तो ही बींदणी यूं री कन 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 करे एक तार। अरे, तू 5 साल चुप रेगी तो 5 साल वर रे जा। तू अने जीवे ज्यूं जीवा दे अने करे ज्यूं करा दे। अरे, थोने ठा नी पड़े, थे ही वणो री पगस ले रिया हो, हैं? अरे, वो पहला केने गियो कि आ टाबर है ने केवटो, हैं? टाबर हमजने राखो, तो टाबर हमजने राख्यो, तो अबे 5 साल निकले तो आ तो मोटी वेगी, अने मोटी हमजने राखो। अरे, थने कोई कियो, करे ज्यूं करा दे। नी, नी, थे कोई नी बोलो जणे, हैं? आज 5-5 साल विया। अरे, मैं हमजू आ टाबर है, टाबर आवे जो कने मारे मायना पाड़े तो मैं सहन करूं। अबे वरे आईस मायना पाड़ी के मैं हमजू का मोटी है, मोटी यूं कने मायना पाड़ी, मैं मायना पड़ावो ज करूं। अरे, तो करो कोई, वो बेटो कोई केन गयो, थने ठा कोनी, हैं? के अने 5 साल यूं वरे कढ़ावो, तो मैं क्यो 5 साल यूं कढ़ाई दो, यूं हमज जाई तो बढ़िया से नी। अरे, मने लागी रियो थे थोरा बेटा लकड़ा ही सो, हैं? अरे, तो कोई करूं मैं? हाँ, तो थाने सही गलत नी दिखे कोई? अरे, मने दिखे हैंग सही गलत, मने साफ दिखी रियो है कि अणमें थू सही है। अरे, करो कोई, औलाद आगे झुकणो हीज पड़े। अरे, थने ठा है, अमार मैं थोड़ो कोई बोलियो नी तो घर में युद्ध पक्को है। अरे, मारे बोलियो सुधार वे तो वे तो मैं अबार बोल जाऊं। अरे, मारे बोलियो बात बगड़ेला। बींदणी थने ठा है, अबार चार मनक भेळा वई, घर री बात बारे जाई, तो अपर घरो पुंडो लागी। हाँ, तो थे को जको सही है, अने ठा तो पड़े कोनी, हैं? बक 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 कोई कोई बोला ढूक जाए, बाड़ा मनक हुणे सो कोनी लागे। अरे, आईस तो बात है, हमजू मैं ही हैंग घणो ही हमजू, करूँ कोई। मम्मी, ओ मम्मी, कटने गया मम्मी? हाँ, कोई भी बेटा, तू बुलायो? अरे मम्मी, थने हाथ जोड़ू, खुणियो हुंदी। अरे, आज 10 साल वेगा मारे ब्याह वियो ने। अरे, अबे तो थोड़ी शांति करो। अरे, अबे तो वू केवटना हीको। अरे, 10 साल में तो आदमी सावे के तो दुनिया उलट पुलट कर दे। थे एक वू नी केवट सक्या। हाँ बेटा, अबे कोई वियो? अरे मम्मी, थू वने मोटी बनाई दी, हैंग घर में कोम वने हैंग हूप दियो, कर दियो। अरे तो थाऊ रसोई में आवा ने, शौक में आवा ने, क्यों ताका झाकी करना ने, क्यों ठीकरा हमालना अटनू अटने? अरे बेटा, मैं हमें रसोई में नी आऊं। अरे तो मम्मी, नाना मोटा कोम है, थू एक तार क्यों गुस्सा करे वणु? अरे मम्मी, मने हैंग ठा पड़ गयो। अरे सही बात तो आ है, थू बींदणी हाल केवटनी हिकीस कोनी है। अरे मैं थने कह दियो, अमी मोन जा, हाल वेगो है। अरे वने मर्जी हूँ घर हलावा दे, वने जसे ज्यूं करा दे। अरे पप्पा, थे मम्मी नी हमजावो? चुप, घणा दन वे गया बोलतो ने। हाँ, काई केवे? नैनी है, नैनी, नैनी करने हमजावो। 5 साल यूं काढ़िया, पछे के मोटी है, मोटी करने हमजावो, 5 साल यूं काढ़िया। तो ये थारी लुगाई हमजी? बोल मत, मैं घरे ऐसी तैसी कर दिए। तू कटने बोले जको मने हैंग ठा पड़े। अरे लुगाई री साबी भरियोड़ी है थारे, जणवा से थू अटे आई ने बोले अतरो। नी बोलू जणू, मैं तो अतरा दन विया कोई नी केवू रियो थने। हाँ, मारी लुगाई कोई साबी भरी कोनी। अरे मैं तो सही केवू रियो। अरे मम्मी ने हाल बींदणी केवटनी आईस कोनी है। हाँ, थू के सही केवे, थारी माँ ने तो बींदणी केवटनी नी आई। अरे थू बताओ, मैं थू किकर केवटनी बींदणी, जको थू बताई दे मने कि यूं केवटनी जो मैं भी यूं केवटो। अरे बींदणी केवटनी हीकणी वे नी, तो वे काकी सा है नी, वणो हीको। अरे हमीस घर है, 4 साल वेगा वणो री बेटा ने पणायो ने। अरे वणो घर में तो कतरी आवाज आवे, एक सुकारो नी निकले। मैं तो केवू मम्मी, थू जा वण काकी सा कने, ने वणा ने पूछ के थे बींदणी किकर केवटो, ज्यूं ज्यूं थू केवटनी हीक। अरे थारी मम्मी कोई जावे, एक काम कर, थू इस वण काकी सा ने बुलाइन ले दे जटे। हाँ मैं जाऊँ, जो बुलाइन लाऊँ वण काकी सा ने। अरे रुक, कोई करे रियो? अरे घर री बात बारे क्यों काढो हो? अरे रुक, तू बुलावा दे, जा बुलाइन लेना जा। अरे कोई करो रियो हैं? कने लोगों ने ठा पड़ो रियो घर री बातों बारे? अरे तू शांति राख, आवा दे, घणी राखी ढाक ढाक ने, हमें नी राखीजे। आवो काकी सा, राम राम। राम राम भाई, राम राम। काकी सा पगे लागो। हाँ, खुश रहो सा। अरे भाई, मने किकर बुलाई है? थारो बेटो आयो के मारी मम्मी ने बींदणी केवटनी हिकावो। थाने बींदणी केवटनो हीकणो यो? हाँ, हाँ, काकी सा, बींदणी केवटनो हीकणो। अरे रमेश जी, वो बींदणी केवटनी तो हाँ हो री है। अरे काकी सा, हो री है तो बतावो कोनी मनी। अरे मोनी बींदणी केवटनी आई जाती वे तो मोर तो घर में शांति रह जू। देखो के बींदणी केवे के मैं जींस पेरूं, बींदणी केवे के मैं सूट पेरूं, बींदणी केवे मैं फिल्म देखण जाऊं, बींदणी केवे के मैं होटल जाऊं, बींदणी केवे मैं सुबह 10 बजे उठूं, बींदणी केवे के मैं महीना में चार वेळा पीर जाऊं, बींदणी केवे के मैं जेठ हूं सुसरा हूं घूंटो नी काढूं। अरे बींदणी केवे घर में मारो हुक्म हालणो सीजे, मैं कने केणो नी मोनूं, तोई how होरो ने हसतो थको वने के देणो सीजे के हाँ, थू करी ज्यूं, तो बींदणी राजी रेवे। हैं, यूं करणो? हाँ, हाँ, यूं करणो जणीस बींदणी राजी रही। अरे, मतलब ना कण वात रो केणो कोनी? अरे बेटा, केणो ही नी ना, मैं बताऊं थने, कण वात रो ना केणो। अरे बींदणी के दे, सासू जी थोरो पग दबाऊं, तो वण वात में ना केणो, जणे वने खुशी वेवे। अरे बींदणी के दे हेंग मारो हाली, तो वण में केणो, हाँ बेटा थारो हाली। अरे काकी सा, ओ बींदणी केवटणो कटे है, हैं? ओ तो माए तो जीव घोटणो है, जीता जीत पा मारो थे यूं तो। हाँ भाई रमेश जी, वो मार तो ओईस है। अरे आज 4 साल व्या बींदणी आई जदी हूं मारो पूरो मुंडो बंद करने राख्योड़ो है। बींदणी जको मन चावे जको करे, वो खावे पीवे, कटी घुमण जाए, जींस पेरे, कोई भी पेरे, तो मैं तो सुप साप मुंडो बंद करने बैठी हूँ। अरे कोई करो आजकल बींदणियों कोई लावो, हैं? अरे बींदणी घर में आवतो ही घर रा धणी वणे ने हेंग वा केवे ज्यूं करनो सीजे। अरे आपो सासू हो तो बोलनो ही नी सीजे वणा रे आगे। अरे मैं कने केवूं, मारे खुद रे यूं ही वियोड़ो है। अरे मैं केवूं दुनिया में कतरी हवो हेंग यूं बींदणियों केवटे री है। अरे कोई बींदणी आई जाए भला घरों री, जको वा बढ़िया घर ने लेने हाले। How रो केणो मोने, घरधणी रो केणो मोने। ले मुहुणियो काकी सा कोई कियो? ए कीकर केवटी रिया जो ठा है? अरे काकी सा, तो मैं को करूं, मैं फंस्योड़ो दोई पाड़े। अरे लुगाई रो हमें बोलूं तो मम्मी केवे के लुगाई रो गुलाम वियोड़ो। अरे मम्मी रो हमूं शब्द बोलूं तो वा लुगाई केवे के थे तो मारे ही सो जण ब्याव क्यों कीधो? तो मैं कोई करूं? अरे काकी सा, थे मनीस बताओ, मैं कने कोई केवूं? अरे मम्मी पापा अणर जगह सही है, तो बींदणी बींदणी जगह सही है, वा ई केवे कि मैं अण घर में आई, हाथ फेरा खाइन लाई, तो मैं कोई नी कर सकूं कोई, मने बोलवा रो अधिकार कोनी कोई, तो मैं कने कोई कह सकूं? अरे बेटा, तो मैं ना थोड़ी केवूं, हैं, बींदणी रो अधिकार है तो बींदणी नी कह रियो नी कि भाई थोने घर में अटे लाई हो, पराये घर री बेटी लाई हो तो थोने देवो रियो अधिकार, एड़ो थोड़ी है थोने कोई आवतो नी, गाल गसोल करो रिया। अरे काकी सा, थोरी बात है सही है, बाकी मैं कोई करो, मने बताओ थे। अरे बेटा, मैं थने कोई बताऊं, मैं तो कहूँ थारी बहू थोड़ी घणी समझदार वई, तो अण बात ने मोन जई। अरे बेटा, मने एक सवाल रो जवाब दे तू, हैं? पहला घर में ब्याव कनो वियो? थारो के था पापा रो? ए काकी सा, ब्याव तो मारा पापा रो वई, मारे थोड़ी वई पहला। हाँ, 100 साल पूरा कना वई, थारा वई था पापा रा वई? 100 साल पहला पूरा तो मारा पापा रा वई। जण बेटा, घर में मोटा कुण है? अरे काकी सा, मोटा तो मारा मम्मी पापा ही से, बीजो कुण है? हाँ, तो थारी लुगाई ने हमजाओ कि घर में मोटा वडेरा है नी, तो वे पहला आया, पहला जावेरा, वणो रो अधिकार पहला है, तो वणो री वातचीत मोननी, ए how होरा है, तो वणो री सेवा करनी। अण वास्ते बेटा, थारी लुगाई ने हमजाओ कि आराम करा रो टेम अणो रो है, हुकम हलावा रो टेम हमें अणो रो है, रोब झारा रो अणो रो टेम है। बाद में थे खुद how होरा वणोला नी, वण टेम थोरो टेम आईला। अबे अणो ने, अणो रो टेम है तो अणो ने आराम करा दो, अणो रो केणो मोनो, अणो री सेवा करो। अरे मैं तो केवूं थारी लुगाई में थोड़ी बहुत समझ वई तो हमज जाई कि भाई सास ससुर री सेवा करोला, सेवा करोला तो मेवा पावला। बेटा, वने हमजाईजे कि अपे बहू बेटा हो न, ए सास ससुर मोटा है, तो अपो रो खुद रो फर्ज बणे कि अणो री सेवा करो, अणो रो केणो मोनो, टेम माथे अणो ने रोटी खवाड़ो। अन थने तो ठा ईस है, संसार री कोई रीत है, हेंग कोम वे नी, तो पहला मोटो ने पूछे, क्योंकि मोटा पहला ही आया ने पहला ही जावेला। अरे काकी सा, थे मारी आज आंख्यों खोल दी। अरे मम्मी पापा, मने माफ कर दीजो। अरे काकी सा, थे थोरी बींदणी नी हमजावो कोनी, यूं रियो तो वा ई हमज जाई। अरे बेटा, मैं थने कोई कियो कि अरे थारी वाली थोड़ी बहुत समझदार वई तो वा हमज जाई। अरे मारी तो वा अतरी कोनी है। अरे बेटा, मैं थने केवूं, थू ही ट्राई कर रे, थारी बींदणी ने हमजाई दे। अरे मन तो लागे थारी बींदणी ने वा मारी बींदणी दोई हथणी से। हैं? कोई कियो?